जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन रोटी बनात हन, काबर कि हमन हा हमर बहिनी ला तीजा ले ल जात हन। आज पहली तीजहारिन हरे, तीजा ले ल जात हन, तेकर सेती रोटी बनात हन संगवारी हो। का रोटी हे दिखा। का का रोटी हे, ते कटवा बनाए हन, ते पूड़ी बन गे हे, वो बहुत सारा सेका गे हे, माँ सेकत हे बड़ा सा। अउ ए का हरे? ये बड़ा रोटी, अभी ये फेंटना है। अच्छा, ठीक है। हाँ। अत्ती का कल एकदम मतलब तोर बहिनी में। हाँ। खाही सबो ना? का जी? एती का है? यार, होय घलो लागही, जब टाइम हो गे हे, जल्दी जल्दी बनाबो संगवारी हो। तो रोटी तैयार? हाँ, मोर रोटी तैयार हो गे। अब चलो शिवानी। का का हे? ते बंद कर दे हस, दिखत नहीं है। बंद नहीं करे हँव जी, ये दे, ये मन हमर मन के सामान हरे। ये हरे केला। केला अउ एमे रोटी। रोटी हे। कोन कोन आहे जवैया? कोन कोन आहे? हैं? ये दे। ते नहीं जात हस का? नहीं जाऊँ कहा थे। एती दू झन, तीन झन। ये तो हीरो बन के घूमत हे दे। चलो, एती कोन कोन हे? चल बेटा। चलो, चलो, जल्दी चलो, जाएंगे। दरवाजा खोल तो। दरवाजा खोलो बेटा। चलो, ये हो गए, हम रेडी हो गए, रोटी पीठा जोरा गे। अब चलो, ए शिवानी, चल। अउ रोटी ल बने रखे रहे, खाबे मत, खाबे मत। ये प्यारे लाल, हमर साढ़ू भाई। अउ तोर नाम ल भुला गे हँव जी। कमल। नहीं, सारा हरे, एक झन सारा एती हे। अउ गाड़ी वाले भैया, हमन कति बैठबो जी? आगू में बैठबो। तो रोटी कोई नहीं धरे, गाड़ी में रख दे। चल रख। आजा शिवानी। ते कामे जाबे जी? बाइक में जाहू? अच्छा। शंकर भगवान की जय। तीजा ले जात हस ना? हाँ, तीजा ले जात हे भैया, शिवानी। ये दई, ये दई। रोड अब्बड़ खराब ही लगत हे। ए, देवो। चलो उतरो, फटाफट उतरो। पहुंच गेन भैया धमतरी के पास लोहरसिंह गांव। एकर छोटे बहिनी अउ मोर सारी। अब दोनों समधी के भेंट मुलाकात। ये दे, तो चलो। ये दे, हमन घर के अंदर जावत हन संगवारी हो। आ गा साहब, आ जा। गोली घर के अभी तक मेटाए नहीं है जी। ये दे दादी सामने में, दादी। सब झन ओकर पैर छुअत हे दादी के। दादी अम्मा। ये मोर बहन के दादी सास हरे। ये पहले से आके बैठ गई। शिवानी सबसे पहले पहुंचे। कैसे पहले से आके बैठ गई? मौसा जी के गोद में बैठे हे शिवानी ह। मोर बहन प्रतिभा ह सब झन के पैर छुअत हे। सबसे पहले पानी वानी पियत हन संगवारी हो। पानी दिस हे सब झन सब झन नीचे बैठ गए। नाश्ता पानी चलत हे संगवारी हो सब झन के। आज के मेन हमू मन नाश्ता पानी खावत हन संगवारी हो। प्रतिभा भी नाश्ता ले हे, लेकिन बिचारी अपन नाश्ता ल खा नहीं सकत हे, बार बार ओला बुलात हे ओती। ये दे अब खाना खाए बर बैठ गए संगवारी हो, नाश्ता पानी होए थोड़ा देर बाद खाना खाए ल बैठे हन। गोली तीजा जाही त सुन्ना लागही त नहीं लागे तो? ये दादी हरे। हाँ, प्रतिभा जाही त सुन्ना लागे। त चल ना तहूँ। भाई, खा ले अउ जल्दी तोरो कपड़ा लत्ता ल धर ले। ठीक है। हाँ, के दिन बजाही? एक हफ्ता रही तहन आ जाही फिर। हाँ, ले जल्दी आही। हाँ। भले, बहुत मिस करबे का प्रतिभा ला? सुरता आही। तुमन ला सुरता आही नहीं जी? तुम्हार भौजी के नहीं भेजत रहे ऐसे? सब झन खाना खाए बर बैठे हन संगवारी हो। जतका झन तीजा ले ला आए रहेन, ते मन सबो झन खाना खात हन। शिवानी के पापा और शिवानी भी खाना खात हे। तोर दादी त अब्बड़ मिस करहूँ कहात हे, ते जाबे त। तोर दादी हे। कैसे करबे अब? मत जाते करबे। प्रतिभा तैयार होथे अब खाना खा के, ओकर बाद जाए बर। ले जल्दी पहिन। हमन एकर दादी संग थोड़ा से बातचीत चलत तैयार करे लागतेस तब तो तोर बहिनी ला। तहन मोहर लगात हन सबो बहिनी एकरा। अते कैसे नहीं देथस कुछ? मिस करबे त नहीं करत। आज बहुत अच्छा लगा, जल्दी। ये ले बता, अच्छा लगत हे बोलत हे, अब कैसे करबे ले? ये तो कब से क्या जल्दी जाके कब से किया था, अपनी नहीं। अच्छा, भेजना चाहत रहे, ये नहीं चाहत रहे। यहाँ पे हंसी मजाक चलत हे संगवारी हो, थोड़ा थोड़ा। अब वापस कब बुला है? 2025 में। फुर्सत है एक साल। महू एकर मोहर लगात हूँ। अब मैडम लगाइस रे भैया। शिवानी भी मोरो म लगा बोलिस त ओकरो म लगात हन संगवारी हो मोहर रंग। कुछ भी चीज लगाबे तो मैं भी लगाऊंगी, ऐसे करके बोलथे शिवानी ह, त ओकरो म लगा देन। मस्त लगवात हे। हाँ, अते भी खिला एक ठन। अउ गोली खिला एक ठन। फिर वो रोटी खाए चालू कर दी। ये दिन भर जात हस। ठीक है, चलो, अब हमन तो तीजा ले ला हन। और एला जाय ल नहीं बोलत हे का? नीचे रही? तो हमन ला भेज देना रहिस ना भाई। जाओ तुम। अब बोलत हस तो अभी नहीं जाना, अब तो लेगबो। चल जल्दी चल, सांझ हो गए। हम सब झन से विदा लेथे, प्रतिभा ह तैयार हो गए। नीचे में हमन रथन, ऊपर में वो रथे। सब झन के पैर छुअत हे जाए बर। अरे जाए बर निकलत हे, निकलत हन संगवारी हो सबो झन। सब झन विदा करे बर आए रहिसे गाड़ी तक ले छोड़े बर। सब झन के पैर छुअत हन, एदे विदा मांगत हन, अब घर जाबो कहिके। एदे अब सब झन गाड़ी में बैठत हन, सबो बहिनी एके जगह बैठेन हमन। अपन पैसा मोला धरा दे। अरे। मोला धरा दे। अरे भाई, गए तो भैया। और जात हूँ कहीं खड़े तोला धरा दे। वाह दे। शिवानी ला तो बहुत सारा पैसा मिलिस संगवारी हो इहाँ। हाँ, ले जा ना, बाय बाय। इहाँ जाथे तिहाँ। बाय बाय। एला खजानी खाए बर पैसा मिल जाथे। पैसा को मेरे को दे। पैसा दे दो, पैसा। और पैसा दे तहुल वापस करत अपन मौसल देवत हे। शंकर भगवान की जय। चलो, बाय बाय। विदा मांग रहे संगवारी हो, हमन अपन घर जात हन। तो ये हे संगवारी हो रास्ता के नजारा, सब तरफ धान बोआए हे, मस्त हरा भरा दिखत हे। ये दे पहुँच गेन हमर गांव में। अब हमन ये दे घर आ गेन। हाँ, रह, यही कर। फेर खुश रहथे, देख। ये कर रहा। त कैसे? सब झन ला पानी पियाथे प्रतिभा ह। घर आ गेन। धन्यवाद। ओकर बाद एदे रात के जो है खाना वाना खाएन संगवारी हो सबो झन। इधर बैठो तो ओती बैठो। चल, अब दोनों झन आ गए तीजा ले। अब दोनों झन खाओ, आज के वीडियो आखिरी हो गया। एक साथ बैठ के सबो झन।